भाजपा के मतगणना एजेंट मन बर पार्टी कार्यालय म होइस बैठका। प्रदेश अध्यक्ष किरण देव ह सावधानी के साथ अउ नियम प्रक्रिया के करिन हवे चर्चा। 4 जून के होने वाला मतगणना के तैयारी बर भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन के आज एक महत्वपूर्ण बैठक कुशाभाऊ ठाकरे परिसर म होइस। एमे प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह किहिन कि जनता के सहयोग से ए दरी के चुनाव में भाजपा ला अच्छा वोट मिले के संभावना मजबूत हे। उहें, छत्तीसगढ़ के कार्यकर्ता मन जब झारखंड अउ उड़ीसा में जाके काम करिन हे, तो वहां के भी लोगन मन भाजपा के कार्यकर्ता मन के कार्यशैली से प्रभावित होइन हे। उनकर कहना रहिस हे कि जतका भी चुनाव में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन काम करे हे, ओखर से हर जगह भाजपा के नेता मन ला एक बड़े जीत मिले के संभावना बहुत मजबूत हे। ये बैठक में पवन साय, संजय श्रीवास्तव, भरत वर्मा, जगदीश रामू रोहरा और अलग-अलग मतदान केंद्र में क्लस्टर प्रभारी पदाधिकारी मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।